हेलो तो नमस्ते प्रणाम। हम बने आप सबके छोट भाई अनीश कुमार। आप सबके बीच में एगो छोटा सा एगो प्यारा सा एगो गाना सुनावे जाता नहीं, जौन की लड़का लड़की के मैटर बा। और लड़की जौन की बहुत बेपना प्यार कर दिया अपने बॉयफ्रेंड से, और कहती है गाना के माध्यम से कहती है, और लड़का ओकरे साथ मतलब कि ब्रेकअप कर ले बा। और गाना के माध्यम से सुनेगा भाई भाई लोग, और प्यारा सा एगो कमेंट करे के बाद कि कैसन बा गाना। जे कहला तू न निभा पैला, मंजिल से पहले जुदा भइला। जे कहला तू न निभा पैला, मंजिल से पहले जुदा भइला। हमर सोचल सारा सपनवा बेकार कइला तू। हो हमर सोचल सारा सपनवा बेकार कइला तू। दिल तू रही के रहे तो काहे प्यार कइला तू। दिल तू रही के रहे तो काहे प्यार कइला तू। लड़की कहती है भैया जन कैसन बा हम दिल में तहरा धराइल, कि हमारा खातिर तनिको रहम ना आइल। हो जाने कैसन बा हम दिल में तहरा धराइल, कि हमारा खातिर तनिको रहम ना आइल। सही के तनो बात बतवनी सब इनकार कइला तू। हो सही के तनो बात बतवनी सब इनकार कइला तू। दिल तू रही के रहे तो काहे प्यार कइला तू। दिल तू रही के रहे तो काहे प्यार कइला तू। तो ये सॉन्ग कैसा लगल, हमारे उम्मीद बाटे कि ये सॉन्ग एकदम बढ़िया लागल है। बढ़िया लागल है तो आप लोग प्यारा सा कमेंट करी जा, और ये चैनल के थोड़ा सपोर्ट करी जा, अनीश लाइफ स्टाइल ब्लॉग को आप लोग सपोर्ट करी जा। ठीक बा, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।